ಕಳ್ಸಿ ಬರ್ತಾರೆ ಬಂದು ಬಂದೋಳಿ ಜಾಗೃತ ಮಾಡಲ್ಲ ಮತ್ತೆ ಬರ್ತೇನೆ ಹಾಂ ಸರಿ ಸರಿ ಸರಿ
जातवेदस्मिन् धुन्दलापादुरितातिपर्षि अग्ने अत्रिमन्मनसा गृणानो अस्माकं बोध्यविता तनोना देवो अतिदुरिता व्यक्तिः रत्नोषिकमेत्यो अध्वरेषु सनाञ्च होता विज्ञष्टसत्सि स्वाञ्जाग्ने अनुमं विप्रयस्वात्मभ्यङ्कसौ भगवाय दस्वा गोभिर्दृष्टमयजो निषिक्तं को जानीते जननि जपनीयं जपविधौ चिताभस्मालेपो गर्णमशनं दिक्पटधरो जटाधारी कण्ठे भुजगपतिः ಪ್ರಿಯ ಭಕ್ತಾಭಿಮಾನಿಗಳೇ, ಶ್ರೀ ಸದಾಶಿವ ಪರಿವಾರ ಪಂಚಲಿಂಗೇಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ ಬಂದ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾಪರಮೇಶ್ವರಿ ಅಮ್ಮನವರ ಸನ್ನಿಧಿಯಲ್ಲಿ ಈ